बनी सुरवीर, सुरवीर उहे बनी सुरवीर। महासंग्राम में भैया आज हमन के मंच पर 4 गो प्रतिभागी जौन हमन के सुर मंथन से प्राप्त भइल बा लोग जी। जैसन कि रउआ सब जानता नहीं कि समुद्र मंथन भी भइल रहे, में से 14 गो रत्न प्राप्त भइल रहे और हमन के मंच पर शुक्रवार और शनिवार के भइल रहे सुर मंथन जेमें भेटाइल बा लोग हमन के 4 गो प्रतिभागी विकास, शीतल, अनामिका और पिंटू। ये चारों जनी आज एजा अपन गीत के प्रस्तुत करी लोग, अपना गायकी के प्रस्तुत करी लोग और देखल जाई कि वो 4 गो प्रतिभागी में से केहू 2 गो लकी प्रतिभागी बा जे हमन का सेमीफाइनलिस्ट की लिस्ट में 7वां और 8वां पायदान पर विराजमान हुई लोग और केहू 2 गो प्रतिभागी बा जे मंच छोड़ के हमेशा हमेशा खातिर हमन के अलविदा कह के चल जाई लोग। कार्यक्रम के आगे बढ़ौला से पहले हम जानल चाहतनी ऋतु तोहरा से जी कि तोहरा के मालूम बा कि हम कबो कबो मौका तोहरों के दे देनी। मौका तू देबा, खैर बोला का बात बा। मौका ले लो, कबो कबो देनी तो ले लिया। क्या है, पूछना क्या है? अब पूछना क्या है, बुलाइए अपना दूसरा प्रतिभागी को। मैं वही बोलने जा रही थी, मैं बुलाना चाहूंगी अपने अगले प्रतिभागी को, यानी अगले योद्धा को जो बिहार के सुरमा है, यानी कि शीतल को। इतना बढ़िया मतलब पूरा स्टेज को रोमांटिक कर देलू आज। इतना बढ़िया रोमांस के बयार बहोले बड़ी, रोमांटिक गाना के बयार बहोले बड़ी। हाँ। हमन के जानल जाई, हमन के निर्णायक मंडल में बैठल धनंजय मिश्रा जी बड़ा मुस्किया तानी रहुआ, बुझाता कि मने ई तीर जोन मरली है सही निशाना पर लागल बा।
अब सही निशाना पर लागल बा कि ना लागल बा, लेकिन समा तो बन गए। एक रोमांटिक समा, एगो खूबसूरत मखमली आवाज़ का समा और मखमली सुर का भी समा बन गए। बहुत अच्छा, वेरी गुड। थैंक यू सर। राजेश जी। अच्छा कर रही हो, बहुत बढ़िया, आवाज़ बहुत बढ़िया तुम्हारे पास, और रेंज भी अच्छा बनकर, और गाना सुन के बहुत अच्छा लगल। और जहाँ तक रोमांटिक माहौल का बात बा, वो मैं पूरा सक्सेस बनी, है ना? थैंक यू सर। उहे बनी सुरवीर, सुरवीर, उहे बनी सुरवीर।